क़यामत तक ऐसे लोग आएंगे जो हमारी रहनुमाई करेंगे, जो हमें बताएंगे स्याह और सफेद का फर्क, जो हमें बताएंगे कि नबी की जिंदगी कौन सी है, नबी का रास्ता कौन सा है, कामयाबी का रास्ता कौन सा है, दिल के खिल जाने का रास्ता कौन सा है, दिल में तुम चाहते हो कि बहारें आए, इसके लिए किस रास्ते पर चलना पड़ेगा, क़यामत तक के लिए फिक्र न करो। ऐसे अल्लाह वाले आएंगे जो हमें ये रास्ता दिखाएंगे। हाँ, बस करना क्या है, इनका हाथ पकड़ना है, इनको सच्चा समझना है, जैसे अल्लाह पर फरमा रहे हैं, इनको सच्चा समझना है। मैं समझता हूं कि मैंने अपनी जिंदगी पर सबसे बड़ा एहसान ये किया, मैं पर्सनली समझता हूं कि बावजूद इसके कि उस गाने वाली जिंदगी में था, गाने बजाने की जिंदगी में था, मेरा दिल इस बात की गवाही देता था कि ये तबलीग वाले, ये दावत वाले लोग जो हैं, ये अच्छे मुखलिस लोग हैं, इनसे जुड़ने में मेरा फायदा है। मेरा दिल इस बात की गवाही देता था, यकीन करो। हाँ, और फिर उसके असरात भी देख लिए आने वाले वक्तों में। मुझे आज तक याद है 16-17 हजार आदमी का क्राउड सामने बैठा होता था और गाड़ी में बाहर मौलवी तारिक जमील साहब और उनके साथी बैठ के मेरा इंतजार कर रहे होते थे। जब प्रोग्राम खत्म होता था, ऊपर जाता था, जाकर अपना शलवार कमीज पकड़ता था, पहनता था, नहाता था, धोता था, खामोशी से छुप छुपा कर आता था, इन हजरात की गाड़ी में बैठता था और ये मुझे मस्जिद ले जाते थे। मेरा दिल इस बात की गवाही देता था, ये अच्छे लोग हैं, इनसे जुड़े रहना जुड़े, बावजूद इसके कि इनकी बात कभी समझ में आए ना आए। और दावत की बात तो इतनी सीधी सादी है कि उसको तो मतलब है कि कोई ये कह ही नहीं सकता कि हमें समझ में नहीं आती। अल्लाह से होगा, अल्लाह करेंगे। ये हाँ, समझ में तो आती है, दिल नहीं मानता, ये एक दूसरी बात है। अल्लाह करेंगे, दिल समझ तो आती है बात, दिल नहीं मानता कि अल्लाह वाकई अल्लाह से हो जाएगा। रायमंड पहुंचा, पहला सबक सीखा, पहला सबक सुना, और सुनते ही मैंने कहा नहीं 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 नहीं, ये मैं किस जगह आ गया, मुझे निकालो यहां से, मुझे इधर से निकालो। पहला सबक रायमंड पहुंचती जो सुना। हाँ, मेहनत से माल नहीं मिलता, माल से चीजें नहीं मिलती, चीजों में राहत नहीं, राहत अल्लाह के हुक्मों में है। पहला सबक जो रायमंड में सुना, और सुनते ही दिमाग ने फौरन इनकार कर दिया। ये क्या बातें करते हैं ये लोग, आसमानी बातें। या आप, मैंने एक मौलाना से अर्ज की उधर, मैंने कहा मौलाना क्या आप आसमानी बातें करते हैं? कहते हैं अल्हम्दुलिल्लाह, हम वाकई आसमानी बातें करते हैं। हमारी सारी बातें या तो आसमान से ऊपर की हैं या जमीन से नीचे की हैं, बीच का हमें कुछ नहीं पता। और वाकई रायमंड के मुकीमों को वाकई बीच का कुछ नहीं पता। अजीब, दिमाग ने फौरन इनकार कर दिया, नहीं नहीं, ये क्या बात है यार, मेहनत से माल नहीं मिलता तो फिर माल कहां से आता है? माल नहीं होगा तो चीजें कहां से आएंगी, और चीजें नहीं होंगी तो सुख कैसे मिलेगा? हाँ, ओहो, ये तो इतना बोलना पड़ेगा वजीफे की तरह, जैसे अल्लाह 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 बोलते, वैसे बोलना पड़ेगा। अब मेरा एक दोस्त, मैंने अपने एक दोस्त को देखा, जिक्र कर रहा, वो जरा सी ऊंची आवाज में जिक्र कर रहा, तो अब अगर कोई कर रहा है सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाह, तो समझ तो आ रही है ना क्या आप जिक्र कर रहा है? या अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद, समझ में आ रही है क्या जिक्र कर रहा है? अस्तगफिरुल्लाह, समझ में आ रहा है क्या? अब वो जिक्र कर रहा, अब उसका जिक्र ये चल रहा, दुनिया धोखे का घर है, मच्छर का पर है, दुनिया धोखे का घर है, मच्छर का पर है, दुनिया धोखे का घर है, मच्छर का पर है, दुनिया में क्या बोल रहा है भाई? तो कह रहा, मैं बोल रहा हूं दुनिया धोखे का घर है, मच्छर का पर है, दुनिया धोखे का घर है, मच्छर का पर है। अरे ये कौन सा जिक्र है? कहते हैं भाई यही तो सबसे जरूरी जिक्र है यार, यही तो समझ नहीं आती। मैं ये 300 दफा पढ़ता हूं रोज, दुनिया धोखे का घर है, मच्छर का पर है, दुनिया धोखे का घर है, मच्छर का पर है, और दिल अंदर से कहता है नहीं, मैं फिर कहता हूं दुनिया धोखे का घर है, मच्छर का पर है, दिल कहता है नहीं, मैं फिर कहता हूं दुनिया धोखे का घर है, मच्छर का पर है, दिल कहता है नहीं। मान भी जाता है, हाँ ठीक है, लेकिन हाँ लेकिन का मतलब क्या है? पिछली सारी बातें जो थी वो तो फजूल थी, अब जो बात करने वालों में
یہ ضروری بات. حالانکہ اگرچہ چونکہ چنانچہ اس کا مطلب جتنی پہلی باتیں تھی نا وہ تو بھائی بھول جائیں آپ. یہ اللہ سے کرتے ہیں جی ہاں ماشاءاللہ اللہ سے ہی ہوتا ہے. لیکن جنید صاحب بات یہ ہے, اصل بات یہ ہے. اچھا وہ پہلی بات کیا تھی؟ ہاں تم ایسے کر دو, اس کو ایسے کر دو. ہاں ہاں ٹھیک ہے, ضرورت پڑ جاتی ہے کبھی کبھار, آدمی کے منہ سے جھوٹ بھی نکل جاتا ہے, آدمی کبھی کبھار ہو جاتا ہے, بے ایمانی ہو جاتی ہے, ٹھیک ہے ہو جاتی ہے. لیکن جنید بھائی میں نے یہ عرض کرنا ہے, بات یہ ہے کہ یہ سارے کے سارے معاملات اللہ کے ہاتھ میں ہیں. ایسے ہو جائے گفتگو, ہاں لیکن جو ہے وہ اللہ سے پہلے لگے, اللہ کے بعد نہ لگے. ہاں تو یہ بول جتنے بولیں گے بولیں گے بولیں گے بولیں گے بولیں گے, اللہ کی قسم یہ بول سچے ہیں, کیونکہ اللہ کی تو ساری باتیں سچی ہیں. ہمارے یقین کمزور ہیں, ہمارے یقین کمزور ہیں. جب یقین قوی ہو جاتا ہے نا, جب یقین قوی ہونے لگتا ہے تو اللہ کی قسم دل آپ کی اس بات کی گواہی دے گا, اب دعا مانگو ابھی قبول ہوگی. مانگو اب دعا, اور آپ دعا مانگیں گے اس وقت, آپ دعا مانگیں گے دعا قبول ہوگی. جس وقت بات بن رہی ہے دعا نہیں, یار پتہ نہیں ہوتی نہیں ہوتی, اس کا مطلب میرا اپنا یقین کمزور ہے. یار میرا اپنا یقین کمزور ہے. جو رب یہ کہہ رہا ہے وَنَحْنُ أَقْرَبُ إِلَيْهِ مِنْ حَبْلِ الْوَرِيدِ, جو رب یہ کہہ رہا ہے ارے میرے بندے تو کہاں مجھے ڈھونڈ رہا ہے, میں تو تیری شارک سے بھی زیادہ قریب ہوں, میں تو اتنا قریب ہوں, اندر ہوں تیرے. وَهُوَ مَعَكُمْ أَيْنَمَا كُنْتُمْ, اتنا حوصلہ ہوتا ہے یہ سن کے, وَهُوَ مَعَكُمْ أَيْنَمَا كُنْتُمْ, گھبراؤ نہیں, تم ادھر بیٹھے ہو میں تمہارے ساتھ ہی ہوں. یہی تو موسیٰ علیہ السلام کو اللہ نے فرمایا تھا. موسیٰ علیہ السلام کو یہی کہا تھا نا, گھبراؤ نہیں, جاؤ لے کر اپنے بھائی کو ادھر, میں تمہارے ساتھ ہوں. تو جب ہارون علیہ السلام سے موسیٰ علیہ السلام نے یہ بات کی تو موسیٰ علیہ السلام نے یہ بات کی تھی. ہارون علیہ السلام نے ان سے یہ کہا تھا کہ بھائی کدھر بھائی کدھر, فرعون کہاں جا رہے ہو, فکر نہیں کرو, اللہ نے کہا ہے اللہ ہمارے ساتھ ہے, ان اللہ معنا, اللہ ہم دونوں کے ساتھ ہے, گھبراؤ مت, چلتے ہیں. تو یہی بات رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے حضرت ابوبکر صدیق سے بھی فرمائی تھی, ابوبکر گھبراؤ نہیں, ان اللہ معنا, اللہ ہمارے ساتھ ہے. وہی رب مجھے تمہیں بھی کہہ رہا ہے گھبراؤ نہیں, وَهُوَ مَعَكُمْ أَيْنَمَا كُنْتُمْ, تم جدھر ہوتے میں تمہارے ساتھ ہی ہوتا ہوں, گھبراؤ مت. اور وہ حضرات اتنے اطمینان سے اللہ کی اس بات کو کیسے مان گئے, اور مجھ سے کیوں نہیں مانی جا رہی؟ ظاہر سی بات ہے انبیاء علیہ الصلوۃ والسلام ہیں, انبیاء کے ایمان تک تو ہم پہنچ نہیں سکتے, اور انبیاء کا ایمان جو ہے وہ مطلوب بھی نہیں ہے, کیونکہ انبیاء کا ایمان تو ہر وقت بڑھ رہا ہوتا ہے. ہم سے تو ایمان بھی صحابہ کا مطلوب ہے, اس لیے اللہ پاک نے ہم سے یہ نہیں فرمایا کہ ایسے ایمان لاؤ جیسے ہمارے نبی ایمان لائے, یہ نہیں فرمایا. ایسے ایمان لاؤ کما آمن الناس, جیسے یہ صحابہ ایمان لائے ویسے لاؤ. انبیاء کا تو بڑھ رہا ہوتا ہے, ٹھیک ہے, ہمارا اوپر نیچے اوپر نیچے اوپر, اور فرشتوں کا ایک ہی جیسے ہوتا ہے بالکل.